मोहन। रागी बीना बजावत नारद आवे भाई। माओ, रागी नारद आवे, हरि गुण गावे भाई। वहाँ हरि भजन मन लागे गा मोर भाई। रामे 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 गा मोर भाई। पलुना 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 में वो, पलना में झूले ललना। पलुना में वो, पलना में झूले ललना। पलुना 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 ये वो, पलना में झूले ललना। पलुना ये वो, पलना में झूले ललना। नमस्कार अउ जय जोहार संगवारी हो, मैं दिलीप कुमार, आप मन देखत हो हमर मोर मितान चैनल। संगवारी हो, जैसे कि आप मन जानत हो, लगातार हमन मोर मितान चैनल के माध्यम से हमर छत्तीसगढ़ के नवा से नवा अउ जुन्ना जुन्ना जम्मो प्रकार के कलाकार मन ला लेके आवत रहिथन, तो ये सिलसिला हमर लगातार जारी हे। अउ आज हमर बीच में बैठे हमर छत्तीसगढ़ के वरिष्ठ आकाशवाणी एवं दूरदर्शन के पंडवानी एवं पंथी गायिका शांति बाई चेलक जी हे। आज ओखर संग गोठ बात करबो अउ जानबो इखर कला जीवन के बारे में, कैसे शुरुआत होइस हे, कहाँ अभी रहना होथे इखर मन के, का काम बूता करथे, सब कुछ ला विस्तार से जानबो संगवारी। तो बिल्कुल बने रहू हमर ये इंटरव्यू में। तो अब ज़्यादा देर ना करते हुए सीधा हमन गोठ बात के सिलसिला जारी करथन शांति बाई चेलक जी से। मैम, सबले पहली तो आप मन के हमर चैनल में बहुत बहुत स्वागत हे। जय जोहार, जय छत्तीसगढ़, नमस्कार। जी मैम, सबले पहली आप मन ये बताहू कि आप मन के जन्म कौन गांव होए हे, कब के जन्म होए हे? मोर जन्म 15/12/68 के जन्म हे अउ मैं पिरदा म रहिथौं अउ मोर विकासखंड बेल्ला पड़थे, बेमेतरा जिला पड़थे। जी जी। पढ़ाई लिखाई के बात करबो, पढ़ाई लिखाई कहाँ तक होए हे आप मन के? मोर पढ़ाई लिखाई नहीं होए, मैं हर का हे बचपन से मोर भाई बहिनी मन छोटे छोटे रहिस, मोर माँ बीमार हो गे अउ मोर पिताजी ला मही हा संग देवइया रहे हूँ। मोर पीछे मोर छोटे छोटे दू झन बहिनी रहिस हे, ओ नाम से पढ़ाई लिखाई नहीं करे हूँ, खेती किसानी अपन बाप के संग करत रहे हूँ। तो एको क्लास नहीं पढ़े हो आप? मैं एको क्लास नहीं पढ़े हूँ। फिर बाद में लगिस कि मोला पढ़ना चाहिए करके, तो प्रौढ़ शिक्षा ना मोर बच्चा मन मोर घर में लगइन सब सिखाए बर, तेन में मैं सीखे हूँ और मैं अपन स्कूल में बैठ के पाँचवीं के सेकंड डिवीजन में मैं अपन पास होए हूँ। अच्छा। अब पुस्तक पढ़ लेथौं, गाना मन ला पढ़ लेथौं, कोई बड़े बड़े महानगरी में जाथौं तो वो लिखा रहिथे, ओला पढ़ लेथौं, ऐसे हल्का हल्का पढ़ाई लिखाई कर लेथौं। पढ़े लिखे के लइक अब आप मन ला मिल गए ज्ञान? हाँ, पढ़े लिखे के लायक ज्ञान मिल गए हे, थोड़ा से पढ़ाई कर लेथौं, बहुत ज़्यादा तो नहीं, लेकिन गाना वाना हे जैसे लिखाए हे, ओला देख देख के स्टूडियो में घलो मैं पर रिकॉर्डिंग कर लेथौं। जी। आप मन ला तो हमन शुरू से बचपन से रेडियो टीवी मन में सुनत अउ देखत आत हन पंडवानी के माध्यम से, कहा चाहे पंथी गीत के माध्यम से। कैसे टाइप के आप मन के शुरुआत होइस कि ये संगीत, कला संगीत के जो है क्षेत्र में कैसे कदम रखे हो आप मन ह? शुरुआत से बताओ कि कैसे माहौल रहिस हे घर परिवार में, शुरुआत आप मन के कतेक बड़ रहे हो तब करे हो? मैं 11 साल के मोर उम्र रहिस हे, तो फिर मैं पंडवानी गाए बर ऐसे शुरू करे। एक ठन गाँव, हमर गाँव में दसगात्र होइच, तो रामायण बैठत रहिन हमर भैया मन ह, तो बचपने ला मोर बाप के पास में एकतारा, तमूरा, तबला और बहुत वो हर मीराबाई के भजन गावय और ये काल्पनिक, ये महाभारत के जो बात हे तेन ला गावय। तो बचपने से मोर बाप सन मोर लगाव रहिस हे, तो इसने गावत बजावत लइका मन सुने रहिन सियान मन ह, तो चल न नोनी बैठ ऐसे किहिस, तो एक ठन किच्चक बध के प्रसंग ला निकालेंव अउ गावत रहव तो न मोर बाप ह पूछथे कि ये गावत तेन ह कोन ए? कि त तोरे बेटी हरे किहिस, काम कर किहिस मोर बाप ह। त बोलथे, बेटी ते का करके देखाबे, मैं तोला नइ गावन बजावन देवंव, तोर घर गृहस्थी अच्छा हे, अइसे करके बोलिस। तो उही दिन ले ना मैं अपन कसम खायों कि मैं बेटी नहीं, मैं तोर बेटा बन के दिखाहूँ और मैं नाम रोशन जरूर करहूँ पिताजी, और मैं ना कोई मेर घर अपन बसाहूँ, ते जब मोर उम्र होही तो कुछ भी होही, लेकिन पंडवानी ल नइ छोड़ंव करके। तो पहिली काल्पनिक होके गावत रहिस हे, अब एला पूरा 18 दिन के महाभारत गाना हे और ये मेर के प्रसंग उठा दे, अइसे के बोलही, अइसे करके सब मोर ध्यान में आइस। तो फिर वो भैया मन ह, एक झन मेहत्तर रहिस इहाँ देशलहरे, वो बने पढ़े लिखे रहिस हे, रामायण भी गावत रहिस हे। तो फिर वो ना बैठिस, वो बैठ के ना पूरा 18 दिन के जो महाभारत के कथा हे, ओला पूरा क्रम सक्रम बताए। त मैं ह रात रात के ओकर पूरा 5 घंटा, 6 घंटा रिहर्सल करंव अउ दिन मान ओकर कहानी ल सुनंव। अउ उही हालत में मोर गांव में खंती गोदी चलत रहिस हे, नहर के काम चलत रहिस हे, और मोर पिताजी के बिल्कुल सहारा नहीं रहिस कोई, तो वो सहारा भी मोला जरूरत रहिस, मोर अपन जिंदगी के भी जरूरत रहिस हे। तो बहुत काम भी करंव, अउ 1 साल तक ला पूरा मैं एकर ना अध्ययन करेंव, पूरा रिहर्सल करे हंव गाँव में। फिर पास में भिमौरी नाव गाँव हे, उहाँ होवत रहय, अइसने गणेश उनेश रखे रहय, त बोलिस कि इहाँ लड़की गावत हे, त उहाँ 7 दिन के होइस। खुड़मुड़ी नाव गाँव हे, तिहाँ होइस, मस्त पैसा वैसा दिन, चढ़ोतरी करिन, और बहुत अच्छा मोर कार्यक्रम तहले शुरू हो गे। जी, तो शुरुआत आप मन के गांव से ही हो हे? जी हाँ, वो शुरुआत मोर गांव से होए हे। तब बरसाती भैया वो समय रेडियो में खोज खोज के कलाकार मन ला लेगत रहिस हे। तब मोला लेगिस ओहा, त तमूरा ला धर के नाच नाच के बताइस मोला, "अइसे करके गाबे तेहा, अइसे करके।" त मैं बहुत लजावंव, "कइसे करके गाहूँ, अइसे करके?" त फिर ना मोर स्वर परीक्षण होइस, रेडियो में कार्यक्रम होइस, फिर दिल्ली लेगहूँ किहिस, त मैं घबरा गेंव कि मैं छत्तीसगढ़ी बोलथंव, उहाँ का हिंदी उंदी चलही। पहिली पहिली बच्चा रहेंव, घबरा गेंव मैं। त फिर नहीं, दिल्ली मैं नहीं जाऊँ कहिके नहीं गेंव घलो। त फिर ओखर बाद रेडियो में होइस मोर कार्यक्रम, सब बोलिस कि अच्छा तोर कार्यक्रम चलत हे। और मोर गांव के आदमी मन भी बोलिन कि तोर कार्यक्रम बहुत अच्छा चलत हे। साथे साथ मोर बाप ह मोर घर ले निकल जा कहिके निकाल दे रहय। त रोते रोते फेर आएंव। एक दिन मोर स्वर खराब हो गे, मतलब गावत रहंव तो जो स्वर हे तेन ला नहीं पकड़ सकत रहंव, त बहुत रोवत रहंव, तो चिकारा धर के मोर बाप बैठिस मोर संग में, अउ ओखर बाद बोलथे कि मैं अब तोर संग में जाहूँ करके। अउ मोर बाप ह कहीं कहीं मोर संग में जाए तो बहुत खुश रहय। अब मोर बाप तो नहीं हे, अब वो खतम हो गे हे, लेकिन मोर बाप के देन जो धरोहर हे, ओला मैं धरे, ओकर नाम रोशन करिहंव। अउ बेटी ही नहीं, अब तो मैं बहू भी बन गे हंव, अउ बहू के साथ साथ में दादी भी बन गे हंव। हाँ। जी, आप मन के माता अउ पिताजी के नाम बताओ। मोर पिताजी के नाम हे स्वर्गीय आसाराम बघेल, अउ मोर माता जी के नाम रहिस हवय मतीबाई बघेल। जी, जी। आप मन के जैसे बात करबो, वो दौर रहिस हे जब आप मन के उम्र 11 साल बतात रहे हो आप मन ह, शुरुआती दौर में जब कार्यक्रम देवव गांव-गांव में, अपन गांव में देवव अउ अन्य गांव भी जावव, तो कैसन टाइप के रहय दर्शक मन में उमंग, उत्साह कार्यक्रम के प्रति, पंडवानी के प्रति, ओला थोड़ा बताओ। पहली तो 9 दिन, 18 दिन, 1 महीना एक ठन गांव में गावंव, पूरा बस्ती पैसा देवय, सब चढ़ावय। अब आज के दिन में ऐसे हो गए कि एक दिन के कार्यक्रम सुनने वाला मुश्किल हे, काबर कि महंगाई भी बढ़ गे, बहुत ज़्यादा पैसा दे लगथे कलाकार ला, तो कैसे करके हम कार्यक्रम एकर ले सकबो, ऐसे टाइप के हो गए। और दूसरा में का हो गए कि जैसे लोक मंच आ गए कि एक ऐसे सोचथे आदमी ह कि एक लड़की हो, एक लड़का हो, या 10-12 लड़की लड़का नाचत हो, कार्यक्रम ठीक है, ऐसे समझ में आथे, पता नहीं। लेकिन पंडवानी के ऊपर ना उतना दिलचस्पी नहीं है, जेला मैं पहली गावत रहे हूँ और गाँव में जाके करत रहे हूँ। जी, लोगन मन कहीं ना कहीं ज़्यादा अब लोक कला मंच से ज़्यादा जुड़ाव रखे ल धर लिस, ऐसे है। लोक कला मंच से ज़्यादा जुड़ाव हो गए, लेकिन ये महाभारत ऐसी चीज़ है कि यह चारों युग में आए है, सतयुग, द्वापर, त्रेता, कलयुग। और यह राजनीति, धर्म नीति, कूटनीति, ज्ञान नीति, आज भी महाभारत काल से जो आज के वातावरण चलत हे, वो महाभारत काल से कमी नहीं है। तो मैं एक काम ऐसे भी करता हूँ कि मोर महाभारत में, मोर पंडवानी में आज और कल ला जोड़ के भी बताता हूँ कि कल के महाभारत तो निकल गए भैया द्वापर युग के, लेकिन कलयुग से महाभारत जो चलत हे, कलयुग के महाभारत में हमन कैसे जूझबो और कैसे चलबो एमे, वो हमला कैसे चलना चाहिए। तो महाभारत काल तो मतलब चारों युग में आए हैं और ये कभी पुरातन नहीं हो सके ना। मैं हिम्मत नहीं हारा हूँ, आज भी मोर पंडवानी चलथे। और पंडवानी के साथ साथ सतनाम भजन जो गुरु घासीदास बाबा जी के बताए हुए संदेश हे, वो एक विधा ले हंव, वो भी मोर पर्व पर्व में चलत रहिथे। जी, जी। आप मन ह पंडवानी और पंथी विधा से, दोनों से जुड़े हुए हो, फिर पंथी गीत के शुरुआत कैसे टाइप के होइस आप मन के? कौन से वो गीत रहिस हे जेखर से शुरुआत करे हो? पंथी गीत के शुरुआत ऐसे होइस मोर कि एक सतनामी समाज के मैं बेटी हरंव, तो मोर मन में आइस कि नहीं, सतनामी समाज में बाबा जी जो बताए रास्ता है, तो अब ओला भी मैं रिहर्सल करेंव। ओला रिहर्सल करे के बाद गाना के रचना करेंव खुद, और गाना के रचना करके मोर पति, मतलब लखन चेलक जी जो है, वो तो स्वर्गीय हो गए, 2 साल हो गए, कोरोना काल में खतम हो गए वो। तो वो रहिस तेन ह मोला पूरा 100, 200, 300 गाना हे, अपन खुद के रचना गाथों मैं ह। अच्छा। और बाबा जी के बताए हुए संदेश ऐसे हे कि मतलब सत के रास्ता में चलना हे, जुआ नहीं खेलना हे, झूठ नहीं बोलना हे, जी। और शुद्ध शाकाहारी से खाना हे, सादगी जीवन चलाना हे। मतलब ये बाबा के संदेश हे, तो यही संदेश के अनुसार से मैं गाना भी गात हूँ, ओखर भजन गात हूँ मैं, सतनाम भजन। जी, जी। आप मन के बहुत अकन जो है सतनाम भजन गीत हमन ह सुनथन और कई ऐसे गीत हे जोन ह बहुत चल रहे हे, आज भी जो है सुने बर मिलथे। तो एक गीत के मैं जिक्र करना चाहूँ, पलूना पलूना करके गीत भी आप मन गाए रहो, बहुत चलिस वो ह एक समय में। थोड़ा वो गीत ला थोड़ा सुनाते हो, कहात रहे हो, फिर गोठ बात के सिलसिला जारी रखते हैं। पलूना पलूना, पलूना में वो, पलना में झूले ललना, पलूना में वो, पलना में झूले ललना। पलूना पलूना, पलूना ये वो, पलना में झूले ललना, पलूना ये वो, पलना में झूले ललना। पलूना पलूना, पलूना ये हो, पलना में झूले ललना, पलूना ये वो, पलना में झूले ललना। काहे न के हो तोर बनत पालूना, काहे न के हो तोर बनत पालूना, बनत पालूना हो बनत पालूना। काहे जड़ावत डोरिया ये वो, पलना में झूले ललना, पलूना ये वो, पलना में झूले ललना। अगर चंदन के तोर बनत पालूना, अगर चंदन के तोर बनत पालूना, बनत पालूना हो बनत पालूना। रेशम जड़ावत डोरिया ये वो, पलना में झूले ललना, पलूना ये वो, पलना में झूले ललना। हालू हालू पलना झुलावे अमरावतीन, हालू हालू पलना झुलावे अमरावतीन, झुलावे अमरावतीन, झुलावे अमरावतीन। झूलत पलूना मुस्कावे वो, पलना में झूले ललना, पलूना ये वो, पलना में झूले ललना, पलूना ये वो, पलना में झूले ललना। बहुत सुघर मैम। शुरुआती दौर में कोई और आप मन ह संगीत के क्षेत्र में कोई बात करबो, पढ़ाई वढ़ाई करे कोई जगह में या फिर कोई गुरु मन आप मन ला सिखाए होही? ये संगीत ऐसी चीज है कि जैसे एक तमूरा ये दे, अब ये तमूरा ह गदा बन जथे, ये तमूरा ह धनुष बाण बन जथे। जैसे द्रौपदी के चीरहरण होवत हे तो दुशासन जाथे तो ओकर केश ल पकड़ना ते कि ऐसे एकर अभिनय के लिए बनथे। अब एक्शन हे तो एकर एक्शन में भीम जैसे चलत हे, त खांध में गदा लेके चलत हे, ऐसे करके अपन एक्शन भी एमे दिखाए जाथे। अब ये रही कि पेटी, तबला, हारमोनियम, एक स्वर हे, अउ अलग से ओमे धुन बनाए के जरूरत नहीं पड़े। महाभारत तो ऐसे है कि जैसे कथा चलत हे लाइन, और कथा के साथे साथ ना ओही में धुन जोड़े जाथे। जी। भीमे बली ह ग चलत हवे भाई, ऐंठत भुजा ग चलत हवे भाई, मारो ग मारो ग होवत हवे भाई, धरो ग धरो ग होवत हवे भाई। मतलब वहीं से गाना के एक जोड़े जाथे एला, और ऊपर से ओकर कोई जोड़े के सवाले नहीं है, सीखे के सवाले नहीं है। हाँ, और रही गए स्वर, तो यही मतलब जैसे कि मैं यहाँ पर रिहर्सल करेंव, वही में मैं स्वर पकड़े हँव, वही स्वर मोर आज तक है, और वही स्वर से मैं भगवान से विनती करत हँव, मोर आखिरी दम तक रखे। जी, जी। माँ सरस्वती है। जी, जी। आप मन के प्रस्तुति ज़्यादातर कहाँ-कहाँ होहे, एला थोड़ा बताहू। मोर प्रस्तुति छत्तीसगढ़ के हर गांव, हर शहर, हर जगह होहे। और बहुत ज़्यादा नवागढ़, मुंगेली क्षेत्र में मोर पंडवानी चलत रहिस। और अब 88-89 से अपना उत्सव, बॉम्बे गे रहेंव मैं ह, जेन में तीजन दीदी रहिस, झाड़ू राम जी रहिस हे, देवादास बंजारे रहिस, सुरुज बाई खंड रहिस, मोर कार्यक्रम। तो वहाँ 40 दिन के कार्यक्रम होइस, 14 मंच बॉम्बे में कार्यक्रम देंव, ओकर बाद आएंव इलाहाबाद, इलाहाबाद से टेहरी गढ़वाल, अउ एकरे अनुसार से ड्रामा डिवीजन दिल्ली हे, वहाँ के 30 झन बच्चा मन ला, कॉलेज के फाइनल वाले बच्चा मन ला, 30 बच्चा मन ला मैं अपन पंडवानी प्रशिक्षण दे के, और कार्यक्रम भी वहाँ ओखर मन के हॉल में रखे रहिस, वो कार्यक्रम भी होइस। और 30 ठन तमूरा भी बनाएन हमन ह, सब लइका के हाथ में तमूरा, लड़की मन के हाथ में तीन तारा तमूरा, लड़का मन के एक तारा तमूरा। और ड्रामा डिवीजन से मतलब मैं ह अपन ओमन ला सिखाए भी हूँ। और एक ठो पंडवानी ऐसे नहीं होथे कि एकल में पंडवानी गाए जाथे, तो सपना संग करके एक दिल्ली के लड़की रहिस हे, हिमाचल में ओकर जन्म होए रहिस हे। सपना संग के साथ में मैं 2 साल तक सीखे हूँ, सिखाए हूँ। ओकर बाद हम युगलबंदी में, तो कानपुर हे, कलकत्ता हे, दिल्ली हे, बहुत अकन जगह में हमन ह दोनों के दोनों जाके पंडवानी गाएन। तो वो एक भानुमति रानी के बात ल बतावत हे, तो मैं पांडव के नारी द्रौपदी के बात ल बतावत हूँ। एक तरफ ले वो जैसे जात हे मंच ले, तो एक तरफ ले मैं आवत हूँ। युगलबंदी कार्यक्रम भी मैं करे हूँ। और आज भी मोर घर में, मतलब, स्कूल में भी जात हूँ, बैठ उठ करत हूँ, और पंडवानी कार्यशाला घर में भी मैं एक नाम दे हूँ। और अभी भी मैं सिखाना चाहत हूँ, एमे पैसा नहीं लऊँ, न कुछ नहीं लऊँ, जो बच्चा दी सीखना चाहत हे, ओला तो मैं सिखाना चाहत हूँ पंडवानी। अभी वर्तमान में के झन अभी आप मन के पास सीखे बर आथे कुछ? वर्तमान में अभी वही हिमाचल के लड़की सिखाए हूँ और एक झन कलकत्ता के लड़की, ओला सिखाए हूँ। मोला वहीं बुलाए रहिस सिखाए के लिए। और छत्तीसगढ़ से जो पंडवानी गायिका हे, भूल चूक होवत नहीं बने ल धरे, ओमन पूछथे तो मैं बता देथों। और अभी मोर लड़का के लड़की 10वीं, 12वीं क्लास में पढ़त लड़की हे, ओला मैं अपन बच्चा मन के कार्यक्रम के लिए स्कूल के तरफ से लगना हे वहाँ, ड्रामा डिवीजन दिल्ली में कहिस हे। तो स्कूले के लइका मन ल बजवाए रहे हूँ, स्कूले के लइका मन ह सब गाए रहिन। और अभी शीतल चेलक करके वो सीख गे हे, तो ओला अभी सिखोवत हूँ मैं। नतनी ला। नतनी ला, हाँ। जी, तो आपके के झन लोग लइका हे? मोर लइका मन ह, सब परिवार ला मैं मानता हूँ। मोर बड़े दीदी घलोक लइका के परवरिश करे हूँ। तो बड़े दीदी के दो बेटा, एक बेटी और मोर एक बेटा हे। तो मैं सबके परवरिश करत हूँ, एक माँ हरों ना, तो मोला अलग नहीं करन भावय, काबर कि बड़े दीदी के लइका मन मोला माँ बोलथे, तो मैं अपन चार परिवार मानता हूँ, लेकिन मोर जन्म दे बेटा एके झन हवय। मैम, आप मन के कार्यक्रम शायद एक बार ऐसे जो है अवसर होए रहिस, मोला ऐसे लगथे कि ओ समय के तत्कालीन जो है प्रधानमंत्री डॉक्टर मनमोहन सिंह जी और राष्ट्रपति प्रतिभा देवी सिंह पाटिल जी के आगू में घलोक आप मन पंडवानी कार्यक्रम दे रहे हो, ऐसे लगथे मोला। तो कैसन टाइप के कार्यक्रम रहिस हे, कहाँ होए रहिस हे, ओला थोड़ा बताहू आप। ये ह जहाँ इंदिरा जी ला गोली लगे हे, त इंदिरा जी के पुण्यतिथि में मोला कार्यक्रम में बुलाए रहिस हे। जेन समय मनमोहन सिंह, प्रतिभा पाटिल, जतेक बहुत सारे मंत्री रिहिन हे, जेकर बीच में मोर कार्यक्रम हो रहिस। तो वो कार्यक्रम ऐसे रहिस हे, सिर्फ पंडवानी नहीं रहिस हे कि जैसे इंदिरा गांधी हे, तो इंदिरा गांधी ह जवाहरलाल नेहरू के वंशज में कैसे वो हर नीति में चलिस, तो जैसे महाभारत में मोला जोड़ना हे। तो भैया, जैसे राजा हरिश्चंद्र, अवधपुरी के राजा हरिश्चंद्र अपन धन संपत्ति, राज जायदाद, माल खजाना सब वो दे दिस दान में, लेकिन वो सत्य नहीं छोड़िस। तो ओकरे पथ में चलने वाले, मतलब, महात्मा गांधी, जवाहरलाल नेहरू, जेकर बेटी इंदिरा गांधी, तो ओकरे बारे में मैं गाना एक ठो बनाए रहे हवं। भारत माता तोला बंदव, तोर महिमा हे बड़े महान, तोर माटी में जन्म लिए हे पढ़े लिखे वीर सुजान, तोर माटी में जन्म लिए हे। इंदिरा गांधी के बारे में बनाए रहे हवं। जवाहर नेहरू के वंशज में ये जन्म लिए इंदिरा माँ, राजनीति के बात बताए। बस ऐसे करके वो, मतलब, ओकर बारे में मैं गाए रहे हवं। जी, जी। और उतना याद में भी नहीं रहा जल्दीबाजी में। जी, जी। अब वीडियो में देखे रहेन ना, तो कहीं ना कहीं जिक्र करना भी जरूरी हो जाथे। बात करबो आप मन के वेशभूषा के, तो पंडवानी के जैसे बात करथन हमन ह, तो जरूरी हो जाथे कि हमर छत्तीसगढ़ के परिधान, वेशभूषा भी जो है झलकना चाहिए। तो आप मन ह शुरुआत में जो है, जैसे आप मन पंडवानी गाए बर धरे हो, तो शुरू से इसने वेशभूषा में रहे हो कि पहले अलग रहिस हे? पंडवानी गाए बर धरे हो, तो वो समय मैं अपन सादगी जो कपड़ा है, ओला पहिनत रहे हूँ। अब जे हो, गे हो जगह में, तो वो कल्चर में, जैसे कि मोला याद में हवय, अभी मैं जैसे इलाहाबाद जोन हे, तो इलाहाबाद जोन से मैं गे रहे हूँ कार्यक्रम दे बर, बहुत जगह गे हूँ और वहाँ बॉम्बे भी गे रहे हूँ। तो बोलिस कि छत्तीसगढ़ के आप कलाकार हैं, तो छत्तीसगढ़ के कल्चर में आप रहिए, तभी आप पहचान में आएंगे करके। तो ये ज्वेलरी है, गहना जेवर है, ये जो छत्तीसगढ़ के लुगड़ा है, एला पहिनबे तभे छत्तीसगढ़ के एक नाम ह रोशन होही। अउ कहीं विदेशी कपड़ा पहिन ले, तोर पास में वो गहना जेवर नहीं है, अउ बात ला छत्तीसगढ़ के बताबे त नहीं बने। तो ये हमर छत्तीसगढ़ के सभ्यता, संस्कार अउ हमर छत्तीसगढ़ के कल्चर हे, जेन ला एक धरोहर हे, तेन ला ये हमर कार्यक्रम के साथ-साथ अपन धरोहर हे, ओला मत बिसरे आदमी, सबके याद में रहना चाहिए। जी। थोड़ा जिक्र करते, बताते हो का, का बोलथे जो पहिने हो तेला, काबर कई झन हे जो अभी के युवा हे, ओमन ह अनजान हे एखर मन से, तो ये नाम ला घलोक बताहू। ए देला, ए दे सुर्रा बोलथे, एला रुपया बोलथे, ए कान के खिनवा हे तेला ढार बोलथे, और ये दे ए हवय तेला नांग मोरी ऐठी घलो कहि देथे, और ये हर ककनी बोलथे, और येला ये दे ऐठी बोलथे एला, और ये दे पाँव में हवय तेला ये दे तोड़ा बोलथे, कमर में हे तेला करधन बोलथे। जी। हाँ। और ये तो अपन पुराना कल्चर के जो ब्लाउज हे, सियान मन पहिना है, अउ ये साड़ी हवय, अउ एला खड़ी ये दे पहिने जाथे, एला बेढ़ा के हमन ह जैसे सहारी डिजाइन में पहिनथन, त एला बेढ़ा नहीं करके एला सीधा पहिने जाथे, सादा पट दे के। और बहुत पसंद करथे हमर छत्तीसगढ़ के जोन लुगड़ा हे, तेला दिल्ली वाले मैडम मन हमर बर ला करके मंगाए रहिन हे, उंखर बर लेगे भी रहे हंव। अउ ओमन अइसने पहिनथे कि बहुत सुंदर लगथे, ठंडा लगथे कहिथे कपड़ा में। जी। जब नानिक रहे हो, आप छोटे रहे हो, वो समय कैसन टाइप के गीत संगीत सुनो या कौन कलाकार ला देखा सुनो आप मन हा? मैं जब छोटे कन रहे हवं, तो मोर माँ बाप मन ह नहीं जाए, दूसर मन से सुने बर जात रहे हवं। ए हरदी नाव के गांव में चिकारा धर के एक झन थुहा बंगोली के बतावे वो ह, तो वही महाभारत गावत रहिस हे, ओला देखे बर गे रहेंव। मैं सो गे उहाँ, सब छोड़ के आगे, त मैं इसने भुला गे रहेंव रात के। मुश्किल मुश्किल में घर आए, त मोर माँ बाप कपाट ला नहीं खोले रात के, काबर गे रहे करके। लेकिन बचपन ला ओला सुनव ना, त मोर बहुत ध्यान में रहा। पूनाराम जी घलो भिंभौरी म रिहिस हे, जब एक हमन छोटे छोटे रहेन, अउ नरवा बहत रहा, उही समय वो नरवा ल नहाक नहाक के ठंडा में जाके हमन ह गणेश पक्ष म कार्यक्रम सुने हन। अउ रेडियो में हमन सुनेन कि यदि लक्ष्मी बाई दाई के सुनन हमन ह, कतना अच्छा ओकर गाना लगथे करके। मोती बाग में मोर कार्यक्रम होइस त किहिस कि बेटी ते नाम रोशन कर देच, अइसे के बहुत, तीजन दीदी गे रिहिस, यानी पूरा पंडवानी पंडवानी रिहिस। तो अइसने हम पुराना पुराना कलाकार के गाना मन ला सुनथन अउ सुनेन अउ सीखेन, अउ आज भी हम सीखे नइ हन। आज भी हमला यदि मिले पुराना आदमी के गोठ बात, गाना बजाना, तो हम सुने के प्रयास करथन, अउ धरे के प्रयास करथन। अउ जो पुराना कल्चर में हे, जो पुराना बात में हे, आज के नया बात में हमला नहीं मिले। नहीं मिले। आप मन के आकाशवाणी में कैसे टाइप के चयन होइस हे और दूरदर्शन में कैसे गए हो, थोड़ा बताओ ओकरो अनुभव ला। मैं आकाशवाणी में गे हूँ तो मोर स्वर पहली तो अच्छा नहीं हे रिहिस, बाद में स्वर परीक्षण होइस, फिर ओखर बाद में ग्रेड मिलिस, मोला ए ग्रेड मिलिस। अब ए ग्रेड से अब टॉप ग्रेड के मोर हो गे रिकॉर्डिंग, यानी हो गे मोर रिकॉर्डिंग में टॉप ग्रेड के कलाकार हूँ। और दूरदर्शन में मोला बुलाइस तो दूरदर्शन में मैं आज भी मोला बुलाथे तो एक बार में जो कार्यक्रम दे वो प्रसंग नहीं, इतना 18 पर्व के महाभारत हे, अलग-अलग प्रसंग से बहुत सारे प्रसंग मोर दूरदर्शन वाले ले हे। और दूरदर्शन में मोर चलते रहिथे और दिल्ली दूरदर्शन में भी मोर कार्यक्रम हो गए हे, कटक दूरदर्शन में मोर कार्यक्रम हो गए हे। मतलब जहाँ भी मैं गए, पटना दूरदर्शन में हो गए, लखनऊ से फिर मोर कार्यक्रम निकलथे। जी। हाँ, सभी जगह मोर कार्यक्रम ह दूरदर्शन में चलथे और रेडियो से ही मोर दूरदर्शन बनिस हे। और रेडियो के द्वारा गोवा गे रहे हौं, बम्बई गे रहे हौं और इंदौर गे रहे हौं, बहुत जगह रेडियो के कार्यक्रम में जात रहे हौं। तो रेडियो कार्यक्रम अब नहीं चलत हे बहुत ज़्यादा, वहाँ के कल्चर ला पता नहीं कैसे नहीं चलत हे, तो कार्यक्रम में जाए के लिए नहीं मिलत हमन ला। जी, आज के दौर में तो लोगन मन ह मोबाइल में व्यस्त है ज़्यादातर, यूट्यूब मन के सब जमाना आ गया, व्हाट्सएप ये, तो एखर सेती अब रेडियो सुनइया घलो थोड़ा कम हो गए है पहली से। आप मन के बात करबो, सतनाम भजन गीत आप मन गाए हो बहुत अकन, सबले ज़्यादा आप मन ला कौन से जो है गीत जो है प्रसिद्धि दिला है, इस बात करबो तो? मोला सबसे ज़्यादा का हे, समाज से एक विनती करना बहुत जरूरी है। कहिथे ना, समाज ह देवता है, ओकरे मन के आशीर्वाद ह सही रहिथे। तो मोर वो गाना बहुत अच्छा लगथे, सुन लेहू सबो संतो समाज, हाथ जोड़ी के पैया लगौं मैं तुहार, हाथ जोड़ी के पैया लगौं मैं तुहार, हाथ जोड़ी के पैया लगौं मैं तुहार। सुन लेहू सबो संतो समाज, हाथ जोड़ी के पैया लगों मैं तुहार। गुरु महिमा जानव नहीं नीच ठवड़ानी, नीच ठवड़ानी। बिना सतसंग के हो बिरथा जिनगानी, बिरथा जिनगानी। तुहर चरनो हे तारनहार, हाथ जोड़ी के पैया लगों मैं तुहार। सुन लेहा सबो संतो समाज, हाथ जोड़ी के पैया लगों मैं तुहार, हाथ जोड़ी के पैया लगों मैं तुहार। मतलब ये तीन पंखड़ी के मोर गाना हे, ये बहुत सुंदर मोला लगथे। जी, जी। काबर कि समाज देवता हे, अउ समाज ह अच्छा हे कहि दिस, उही अच्छा हे। मैं अच्छा हों कहे में कलाकारी ला नहीं अच्छा समझना चाहिए, ना कलाकार खुश नहीं होना चाहिए। जब जनता के ताली पड़ गे, अब समझ जा कि मैं कार्यक्रम अच्छा कर ले। अउ जनता के ताली नहीं पड़िस ना, तब तक तो तोर कार्यक्रम सफल नहीं होए। अउ अच्छा है कि 10 आदमी तोर जगह नहीं है कि बहुत अच्छा कार्यक्रम देस ते कहिके, तो समझ जा तोर कार्यक्रम ह ठीक से नहीं जमे, ओकर समझ में नहीं आए। जी, जी। ऐसे मैं अपन आत्मा से सोचता हूँ। तो ज्यादातर गीत मन ला आपे मन लिखे हो या आपके यहाँ के पति जी ये लिखे हैं? हम दोनों बैठ के चयन करे हन, जैसे को गाना लिख लिस तो कुछ कमी रहा तो ओमे जाके मैं जोड़ों कि एला ए पद लगना चाहिए, ये पद लगना चाहिए करके, अउ स्वर वगैरह हे तेन ला हमन खुद धरेन ओकर, ऐसे संगीत में बजना चाहिए कहिके, और गाना हम खुद रचना करके, मतलब आज तक अपन रचना ल मैं गात हूँ। जी, जी। और कहीं बोल देथे एकर रचना ल गाओ, ओकर ला सुने सुनाई बात हे, कुछ कर देथों मन तसल्ली के लिए भले, जी। लेकिन खुद के अपन रचना मैं अभी तक गात हूँ। कत्ते कन आप मन के आवाज में, मतलब, गीत के रिकॉर्डिंग होए होही, भजन के, जैसे बात करबो सतनाम भजन के? सतनाम भजन के कम से कम 100 ठन ले ज्यादा होही, जोन अभी निकल चुके मार्केट में तेन ह। और बहुत सारे ऐसे गाना के रचना हे जेन ह अभी बने माड़े हे। और मोहन सुंदरानी भैया भी बोलत हे कि मोर छोटे बहन अच, इतना सारा मोर में कार्यक्रम ते देथस तो तेरे स्टूडियो जो हे ओमे ते दे सकत हस करके बहुत मोला प्रेम मिलथे ऊपर से। हाँ। जी, तो अभी आप मन के वर्तमान स्थिति में अपन पंडवानी कार्यक्रम में भी जात हो और जैसे सतनाम भजन में भी बुलात हो तो ओमे भी जात हो? मैं अभी पूरा दिसंबर मोर लगे हे कार्यक्रम। अभी 18 तारीख के अमर टापू जाहूँ दिन में, रात में 9 बजे से लेके 12 बजे तक नवागढ़ में होही मोर कार्यक्रम। ओखर बाद में ती कमरौद नाव के गाँव हे, उहाँ कार्यक्रम हे, तवेरा में मोर कार्यक्रम हे। और पंडवानी सम्मेलन अभी लगे हे बासिंग में, जोन झाड़ू राम देवांगन जी के गाँव हे। तो उहाँ 3 दिन के कार्यक्रम में, मतलब 25 तारीख के मोला कार्यक्रम देना हे। कार्यक्रम वैसे मोर पंडवानी चलते रहिथे, पंडवानी के साथ साथ सतनाम भजन भी बहुत ज़्यादा चलथे। दिसंबर तो पूरा कार्यक्रम चलथे। जी। सतनाम भजन, और बीच बीच में कहीं सुनना होथे, छट्ठी छेवारी कोई भी चीज़ में लेग जथे। और अभी ऐसे नहीं लगे कि मोर कार्यक्रम पुराना हो गए का, ऐसे मोर कार्यक्रम चलते रहिथे। वो लगथे मैं मंच में चढ़ता हूँ तो मोर वही दिन है, वही समय है, वही बचपना है, इस टाइप के मोर अंदर में उमंग जो है मोर बने रहिथे। जी, एखर अलावा अउ काम बूता कुछ अउ करत हो आप मन ह? एकर अलावा तो पूरा काम करे लगथे मोला। खेती किसानी के काम हे, 2-3 महीना के रिहिस, ओला अपन बनिहार ह करत हे, त करत हे, नहीं त मैं खुद किसान हूँ। मोला खुद जाके अपन काम करे लगथे, खेती किसानी बाल बच्चा मन के साथ में। और साथे साथ अब बेटा के दू झन बेटी हे, एक झन बेटा हे, जेकर संग में मैं रहिथों, बेटा के संग में। तो लइका मन भी मोला मदद करथे, उखर मन के मदद करे लगथे मोला। जी। अउ उखर मन से कुछ समय निकाले लगथे उखर बर, ते कतका पढ़ाई करत हस, मैं नहीं पढ़े रहे त देख कतका तकलीफ पाए हों, तुमन ला अच्छा पढ़ना हे। ऐसे अपन नतनीन मन ला, नाती मन ला बोलत रहिथों, समझावत रहिथों। और अपन घर के लिए मोर खाली टाइम रहिथे ना, तो घर गृहस्थी से भी बहुत अच्छा मैं प्रेम रखथों, खेती खार के अलावा। और एकर साथे साथ ये पिरदा बस्ती में समझथे कि इहाँ मोर मइके हरे, तो पिरदा बस्ती के छोटे लइका लेके जैसे दिसंबर आगे मोर मंच में भी कार्यक्रम जैसे मैं शुरू करहूँ 18 तारीख के, तो काकी के नता हे, भाभी के नता हे कि छोटे छोटे बेटी बेटा हे, ओमन सीधा जाही, पैसा भी चढ़ाही और सीधा पैर टेक के मोला एकदम ऐसे लगथे कि मैं तुम्हर ला छोटे हूँ, ऐसे लगथे, लेकिन मोला बड़े मान के मोला इतना यहाँ सत्कार मिलथे पिरदा में हद से ज़्यादा। जी, जी। हाँ। शुरुआत में जब आप मन बतात रहे हो कि आप मन पढ़ाई नहीं करे रहे हो करके, तो जब आप मन पढ़े नहीं रहे हो तो आप मन ला पढ़े बर और लिखे बर नहीं आत रहिस हे, तो कैसे टाइप के महाभारत के जो प्रसंग है, वो मन ला आप मन याद करो, कैसे टाइप के शुरुआती दिन में जो है आप मन सीखे हो, थोड़ा ओहू ला बताओ। ओ समय के बहुत मोला तकलीफ ला का बताऊँ मैं ह। दिन मान अपन पेट रोजी के लिए खंती गोदी में काम जाऊँ, फिर दोपहर में जैसे आतेंव तो पूरा कहानी है, कहानी महाभारत के कहानी है, वो कहानी ल वो पढ़तिस तो पढ़तिस, तेल मैं बैठे बैठे सुन के ओला अपन एकदम कंठस्थ करंव। कंठस्थ करे के बाद में, ओखर बाद में मैं ह जैसे रात होतिस, त रात के ओकर रिहर्सल होना है, तो वो रिहर्सल में जैसे सुने रहंव ते कहानी ल पूरा लगावंव अउ धुन लगा के ओमे गावंव बजावंव। अउ भुला जतेंव जैसे ना, त हाँ, ए मेर के मैं ह तो कहानी ल भूले हंव, ओला अउ करतेंव रिहर्सल दूसरइया बार, त मैं ओला जोड़तेंव। फिर वो समय ना मोला परिवार नहीं सूझत रहिस, सिर्फ वो काम ल आतेंव, कहानी सुनतेंव, कहानी सुन के भूल गेंव करके अकेला में जातेंव, फिर गातेंव। रात में आतेंव जैसे ना, तो मैं यहाँ के बात ले यहाँ बोलहूँ, यहाँ के बात ले यहाँ बोलहूँ, ऐसे कंठस्थ करे के खातिर ना मोला कोई परिवार नहीं सूझत रहिस। मैं एकांत में बैठे रहंव, काम करतेंव तबो ओकर नाम, सोए हंव तबो नाम, जागे हंव तबो नाम, ऐसे पूरा एक साल तक ला ये उपवास भी रहंव मैं ह। सोमवार के बाबा जी के उपवास रहि जांव, मंगल के, अउ सरस्वती के हे, इतवार के, बृहस्पत के, ऐसे उपवास, पूरा बहुत सारे उपवास रहंव मैं ह। और बहुत एकदम, अउ सूख गे रिहिस मोर शरीर भी ह। एक साल में डॉक्टर बोलिस कि इतना उपवास भी मत रह, पानी पी, काम भी कर और नाम भी ले, ये ला सेहत ला देखबे तब तो तें अच्छा कार्यक्रम देबे। ऐसे करके मोर डॉक्टर भी एक झन रहिस, सरकारी डॉक्टर दुबे करके ना, बहुत डांटिस मोला। ओ समय के तो पूछ मत, बहुत तकलीफ में रहिस मोर शरीर ह। और ओकर नाम से मोला सुखे सुख बरसे। आज भी मैं तकलीफ नहीं मनावंव अपन अंदर में, कहीं मोला दुख मिलही, कहीं मोला सुख मिलही, लेकिन ऐसे जहाँ दुख है उहें सुख है। अउ आदमी ल कहीं दुख नहीं मिलही तो समझ जाओ ओला सुख कभी नहीं मिल सके। बिल्कुल। काबर कि दिन हे त रात हे, दुख हे तब सुख हे ना। अउ त दुख ला कहीं दुख मान के चल गे, ओला कहाँ फिर मंजिल मिल सकही। तो दुख ही मोर मंजिल हे। मैं अपन कठिनाई जतने हो सके ओला करहूँ। जैसे पंडवानी मोला बुला लिस दिल्ली में, त पंडवानी ला सुनना नहीं, राजनीति के बारे में तो ओला बताना है, ऐसे बोलथे। तो पंडवानी में जोड़े जा सकथे। तो वहाँ जो बीते हुए हमर शहीद लोग के, जो हमर देश के लिए जो मन काम करके निकल गए हे, ओला एक कहानी लिख के बता दिही, ओला हमर महाभारत में जोड़ के फिर हमन प्रस्तुत करथन। जी। ऐसे मोला काम मिले हवय। जैसे बात करबो, आप मन के कार्यक्रम कहीं भी जैसे होथे, तो सबसे ज़्यादा जैसे बात करबो, यादगार वो एक आध कार्यक्रम होही, कोई गांव दे हो, जो आज भी आप मन सुरता करत हो, तो एदे गांव ऐसे टाइप के कार्यक्रम हो, ऐतिहासिक कुछ गांव जिक्र करना चाहो आप मन? मैं ह चक्रवाय में पहली कार्यक्रम दे हंव, जेन ह तोरा चक्रवाय कथे नांदघाट में। पानी भी गिरय अउ कार्यक्रम ल ओमन बंदे नहीं करय, पूरा 18 दिन सुनना है कहिके। त एक महीना कार्यक्रम दे हंव। अउ मोर साड़ी वाड़ी के बारे में पूछत रहे हो ना, ये कल्चर अभी के। मोर समय, वो समय ऐसे रहिस कि 18 दिन के मैं महाभारत गाय हंव, तेन में मात्र मोर पास में दू ठन साड़ी रिहिस हे, रात के पहिने बर, अउ दिन मान पहिने बर दो ठो, काबर कि मोर अंदर में वो सब गरीबी रिहिस हे। तो वही दोए साड़ी से पूरा एक महीना कार्यक्रम दे हंव। और इतना मतलब मोला, मोर ऊपर में वहाँ सुख बरसाइन आदमी ह, इतना मोर मान सम्मान करिन, बहुत हद से ज़्यादा। और कहीं कहीं तो दुख भी हो जाथे, तो ओला झेले ल पड़थे। अब एक गोता नाव गाँव में गे रहन, अब महाभारत में निकलथे नहीं, मोर पति कोन हरे, मोर पति कोन हरे, द्रौपदी पाँच झन में पूछथे, एक झन अचानक बोलथे, "मैं हरंव तोर पति," बोल दिस, तब कैसे करबे मूरख लोग के संग में? मैं कहेंव कि मोर तंबूरा में झाड़हूँ मैं तोला, कहेंव मैं, है ना, कि मोर पति तो मोर साइड में बैठे ते कहाँ लाथस, मतलब ऐसे ऐसे भी सुने ल मिलथे कलाकार ला, तो ओला हार नहीं मानना है, हार नहीं मानना है, वो हमर जीत है कि आज हम तोरो से जीत गेन, सुख से जीते हन तो दुख से भी जीत गेन ना। तो ये दुख और सुख आदमी ला ना बिल्कुल साथ लेके चलना है, हिम्मत नहीं हारना है, बस यही मोर एक सपना है। जी, पंडवानी के थोड़ा से एक झलक दिखाते हो, कहाते हैं थोड़ा से एक आध छोटे से प्रसंग एकदम। बोल दो वृंदावन बिहारी लाल की जय। सन न न न मोहन, रागी बीना बजावत नारद आवे भाई। माओ, रागी नारद आवे हरि गुण गावे भाई, वहाँ हरि भजन मन लागे गा मोर भाई। रामे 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 गा मोर भाई, मैं हा बंसी बजैया ला सुमरेंव गा मोर भाई। बस भैया बस। अरे कुंती गंधारी दो रानी एके ठन शंकर भगवान के पूजा ला करत रहय। कुंती जाए तेला गंधारी नइ जाने, अउ गंधारी जाए तेला कुंती नइ जाने। एक दिन दोनों रानी एके संग पूजा करे बर चल दिस, त गंधारी ह कहिथे, "कस वो टूरी हो, ए मंदिर में महर महर ममहावत हे, ए का हरे?" तब दासी मन ह कहिथे, "रानी दीदी, अरे ये तो तुंहर देरानी कुंती हरय।" तब देखत मन ये राजा गंधारी लगावय भाई। तब कुंती ये देवी ला ये भैया गंधारी हर बोलथे ये भाई। अरे मंदिर मोर आवय कुंती गंधारी हर बोलय ये भाई। तब सती गंधारी हा ये भैया मोरे कुंती ला बोलय, ए मंदिर ह मोरे। त गंधारी ह कहिथे, "मंदिर मोरे," त कुंती कहिथे, "मंदिर मोरे, भगवान मोरे।" दोनों झन लड़त हव भैया, अउ दोनों झन रानी के लड़ाई ला देख के न शंकर भगवान के नशा घलो ह उतर गे। जय जगदम्बा ला प्रणाम, दुर्गा मैया ला प्रणाम। जय जगदम्बा ला प्रणाम, दुर्गा मैया ला प्रणाम। भारतवासी ला प्रणाम, भारत भुइयां ला प्रणाम, भारतवासी ला प्रणाम, भोले बाबा ला प्रणाम। जय जगदम्बा ला प्रणाम, दुर्गा मैया ला प्रणाम, भोले बाबा ला प्रणाम, गौरी माता ला प्रणाम। बहुत सुघर मैम। अभी तक आप मन के जो बात करबो, कार्यक्रम दे बर छत्तीसगढ़ और पूरा देश में आप मन घूम चुके हव, विदेश जाए घलोक पारी आए रहिस कि नहीं आए रहिस? मैं छत्तीसगढ़ ला घूम डरे हूँ, विदेश जाए के मोर पारी नहीं आए। अउ विदेश रसिया जाना हे, ऐसे हो रहिस हे, त वो ह ऐसे प्रतियोगिता टाइप के कार्यक्रम के मिले रहिस पिछले साल मोला। तो मैं कहेंव, "अतना पैसा लगा के मैं नहीं जान सकूँ, मोर गरीब पार्टी हे," ऐसे करके मैं नहीं गए हूँ। और मोर पैनल में नाम है दिल्ली में, तो मोला पूछे हूँ, "मोला भेजत हो का यहाँ से?" ऐसे करके। तो हमन नहीं भेजत हन मैडम जी, आपके बस पूछे हे, पता तो दे हन, और पैसा लगा के खुद जाना है, तो मैं नहीं जा सके हूँ। और देश के हर कोना कोना हो गए, लेकिन विदेश में नहीं गए हूँ अभी तक। जी। अतेक साल से आप मन ह छत्तीसगढ़ के लोक विधा ला लेके चलत हो, छत्तीसगढ़ के जो है कला संस्कृति परंपरा ला लेके आप मन आगू बढ़ात हो और छत्तीसगढ़ के मान ला बढ़ात हो। अभी तक से बात करबो तो आप मन ला कतेक जो है का का सम्मान मिले हे बड़े स्तर में, और छत्तीसगढ़ सरकार के तरफ से यदि बात करबो तो आप मन ला का सम्मान दे हे ओमन ह? मोला छत्तीसगढ़ से गुरु घासीदास चेतना पुरस्कार ही सरकार से मिले मोला छत्तीसगढ़ राज्य से। और मोला बाहर से तो कहीं मिले नहीं है, और छोटे मोटे कहीं प्रमाण पत्र, कुछ कुछ रजक पदक वगैरह कुछ मिले हे, ओ मन ह मिले हे। लेकिन मोर बहुत बड़े एक ठन सपना है कि उम्र के रहते रहते कोई आदमी ला काम मिलथे। जैसे 45 साल हो गए मोला पंडवानी गावत, बचपने से गावत हूँ, तो आज मोर होश हवास थोड़ा से है, तो छत्तीसगढ़ सरकार ला भी देखते हुए जैसे मोर कार्यक्रम मैं देवत हूँ, और जैसे सीनियरिटी देखते हुए यदि छत्तीसगढ़ शासन मोला भेजे और मैं जाऊँ तो और अच्छा बात है मोर लिए। जी, जी। और नहीं भी जाता हूँ तभी अच्छी बात है मोर लिए। कलाकार तो ऐसे होथे ना, कलाकार के मन में ना संतुष्टिकरण बहुत जरूरी है। कुछ मिले तो ठीक है, ना मिले तो ठीक है। जी, बिल्कुल। आप मन अतेक साल से जो बूता करत हो, आप मन ह छत्तीसगढ़ के लोक धरोहर ला लेके आप मन ह काम करत हो, तो निश्चित रूप से आप मन ला तो सम्मान मिलना ही चाहिए। हम अपन चैनल के माध्यम से बिल्कुल अनुरोध करना चाहबो हमर छत्तीसगढ़ सरकार ला, और बिल्कुल आप मन ला मिलय, हम शुभकामना देना चाहत हन। बहुत अकन जैसे देखथन हमन ह छत्तीसगढ़ के अलग-अलग लोक विधा है, चाहे पंडवानी है, पंथी, कर्मा, ददरिया, सुआ, पंथी, अलग-अलग सब हवे। तो आप मन के जो जुड़ाव ह पंडवानी में ज़्यादातर काबर होइस हे, का कारण हे? पंडवानी में ए खातिर होइस हे कि मोर बाप ह खुदे ना सत्यवादी राजा रिहिस के दे, धार्मिक लाइन के चलने वाले मोर बाप रिहिस हे। अउ धार्मिक लाइन के विधा ल मोर बाप धरे रिहिस हवय। मीराबाई के भजन हे, ब्रह्मानंद के भजन हे, तो जोला मैं सुने हव, जेला मोर संस्कार मिले हे मोर पिताजी से, ओला। अउ एक ऐसे हे कि जैसे कि लोक मंच हे, लोकमंच में केवल नाचने वाले, गाने वाले काम हे। और ये जो हे, ये धरोहर हे, जो पंडवानी हे, धार्मिक चीज हे। एक पंडित के ही कहे जाथे, कहीं भी हमन जाथन त शांति बाई ऐसे के नहीं बोले, "ए पंडितिन जी," ऐसे के बोलथे। तो एमे मतलब चार वेद के बात और जो बताया जाथे, पांच वेद, छह शास्त्र और व्याकरण के बात हे, तो ये धार्मिक चीज हे करके ये विधा ला मैं पकड़े हूँ, एक बात। और दूसर में मोर पिताजी के संस्कार से सब ये मोला मिले हे। जी। सतनाम भजन एक ठन अउ गीत मोला याद आथे आप मन के, सुमरव मैं सतनाम गुरु करके, वो गीत भी बहुत चले हे, आज भी जो है सुने बर मिलथे। थोड़ा सा ओला सुनातेव कहाथे ना, फिर गोठ बात के सिलसिला जारी रखते हैं। सुमरव मैं सतनाम गुरु, चरण कमल के दासी हूँ। सुमरव मैं सतनाम पुरुष, चरण कमल के दासी हूँ। सुमरव मैं सतनाम गुरु, चरण कमल के दासी हूँ। चरण कमल के दासी हूँ, हो चरण कमल के दासी हूँ, चरण कमल के दासी हूँ। चरण कमल के दासी हूँ, हो चरण कमल के दासी हूँ, चरण कमल के दासी हूँ। सुमरव मैं सतनाम पिता, चरण कमल के दासी हूँ। सुमरव मैं सतनाम गुरु, चरण कमल के दासी हूँ। बिन खेवैया के नाव बाबा डूबत हवय मझधार हो, डूबत हवय मझधार हो। काम क्रोध मद लोभ के आगी जल जल होवय खुवार हो, जल जल होवय खुवार हो, जल जल होवय खुवार गुरु, जल जल होवय खुवार हो। सुमरव मैं सतनाम पिता, चरण कमल के दासी हूँ। सुमरव मैं सतनाम गुरु, चरण कमल के दासी हूँ। चरण कमल के दासी हूँ, चरण कमल के दासी हूँ। बहुत सुघर। जब शुरुआत में आप मन पंडवानी गाए बर जब जाओ गाँव मन में, तो वो समय लाइट के व्यवस्था रहे कि नहीं रहे, कि बिना लाइट माइक के रहे? और जब मैं पंडवानी गाए के शुरू करे हूँ, तो एक टिकली, दू टिकली के वो पैसा चढ़े आरती में। और जे गाँव जातेंव, ते गाँव में वो मसाल भी जलावत रहिन हे, गैस रहत रहिस हे, गैस 10 ठो, पाँच ठो गैस वो मंच में जलाए, ओकरे माध्यम से कार्यक्रम होवय। माइक भी नहीं रहिस हे, कोई कोई गाँव माइक नहीं मिलय, एक दू गाँव कोई माइक मिलतिस तो कोई गाँव माइक नहीं मिलय, तो बिना माइक के हमन कार्यक्रम देवन। और वही गैस के सिस्टम रहिस, गैस ह जलय और मिट्टी के तेल कोनो सिरा गे त लावा मसाला, नहीं ते फिर वो दिया हुआ हे, ते में बत्ती उत्ती लगा के वही में कार्यक्रम कंडील मन में होवय कार्यक्रम ह, लेकिन कार्यक्रम होवत रहिस हवय। जी। अउ कामे जावा, वो समय तो गाड़ी घोड़ा ज्यादा नहीं रहिस हे, त कामे जाओ, कोई गाँव जाओ ते? वो ह पहिली ऐसे होइस, पहिली गाड़ी रहिस, गाड़ी बइला, हाँ। त हमन ला लेगे ल आबे गा, दे गाँव म हमन पंडवानी गावत हन, त वो गाँव के मन लेगे ल आतिस, अपन गाड़ी में बइला में बैठार लेतिस, उहाँ पहुँचावय। अउ फिर साइकिल थोड़ा आइस, उही समय साइकिल ह, त हमन ह, अब मैं ह बचपन से थोड़ा फुर्तीला टाइप के, मैं ह कहूँ कि साइकिल मोला सीखना चाहिए कि थोड़ा थोड़ा चलावत रहेंव, लेकिन पंडवानी गाय ल धरेंव नहीं, आगे पीछे मोला कोन लगही बैठार के खुदे साइकिल में जान, अउ ये गाँव लोगों साइकिल में जान, अउ गाड़ी बइला के सिस्टम ह ज्यादा रहे, सामान उमान ल घलो पहुँचावय, अउ रेंगत कहाँ ल जाबो कि साइकिल उकिल ल चलावत जावन, त धीर लगा के फिर लूना उना लेन, त गाड़ी वाड़ी ऐसे ऐसे थोड़ा से। जी, त आप वो साइकिल चला लो वो समय? अब मैं साइकिल चला लेत रहेंव वो समय, अभी भी चला लेत हूँ। अउ लूना वगैरह ला थोड़ा लिस घर में ना, तो ओला भी चलाना चाहिए के लोग लइका हे, तबीयत खराब हे, त कुछ हे तो करना चाहिए, सीखना चाहिए के ओला सीखे हूँ, तो थोड़ा थोड़ा ओला भी चला लेत हूँ। बचपन में आप मन का खेल कूद करव, कुछ वो थोड़ा बताओ, बचपन आप मन के थोड़ा कैसे बीते, वो ला बतातेव। बचपन में जैसे कि हाँ, रेले रेस में दौड़ करन, अउ खो हे तेन ला खेलन, अउ हमर बाप के मतलब चार झन हमन बेटी बेटी रहे हन, बेटा नहीं रहिस त हमर बाप सौखे रहिस कि मोर बेटा काम ला बेटी मन करय के। हमर बाप ह गिल्ली अउ का कहिथे भौरा बना के देवय वो बसला म घर के, त हमन भौरा खेलन, गिल्ली खेलन अउ खो वगैरह खेलन, कबड्डी उबड्डी खेलन, अइसना हमन बचपन में बहुत खेले हन। जी। गेड़ी भी चढ़न, जैसे गेड़ी के महीना आ गे, त हमर बाप ह गेड़ी बनावय, त गेड़ी म हमन चढ़न, हरेली बर गेड़ी बनना च बनना हे, अइसे रहय। जी, पूरा लड़का मन खेले, लड़का मन करे, ऐसे टाइप के तो थोड़ा आप मन के रहिस स्वभाव। हाँ, मोर बचपन से मतलब जो भी चीज ला मैं देख लेते हूँ ना, ओला मोला करना है। आज भी मोर कोशिश है कि जे चीज ला देखत हन, मैं काबर नहीं करे सकूँ, थोड़ा करके देखूँ का, ऐसे टाइप के लगथे मन ह। और यही में आदमी पाथे कि थोड़ा थोड़ा, थोड़ा थोड़ा चीज है ना, पाए के जेकर अंदर में कुछ अभिलाषा रही, तेने मिलही, नहीं छोड़, अब मोला कुछ नहीं करना है, ऐसे कहिबे तब तो तोर जिंदगी में कुछ होय नहीं। जी। हाँ। जी। आप मन अउ कुछ कहना चाहो हमर चैनल के देखइया संगवारी मन ला, आप मन ला जो देखत हे, सुनत हे, ओ मन ला कुछ आप मन कुछ संदेश देना चाहो? मैं हा एके संदेश देहूँ, मोर पूरे भारत के व्यक्ति ला अउ मोर छत्तीसगढ़िया मन ला। एक ठन गाथे नहीं गा, सतनामी बघवा। अरे सतनामी बघवा बने से कैसे होही, जब हमन अपन खेती हे तेला बचा के रखबो, ऊपर से खेती में कमाई करबो, अपन बाल बच्चा के लिए अच्छा से फसल उगाबो। अउ हमर देखथन नहीं गाँव गँवई में, घर के औरत ह कमावत हे अउ आदमी घर में बैठे हे, तो ये काम नहीं करना है। हमर घर के औरत भले घर में बैठा, लेकिन हम बेटा हन तो बेटा बन के, छत्तीसगढ़ के बेटा कहाबो कब, हम बेटा बन के हम ओकर फर्ज निभाबो तब। ये मोर आखिरी संदेश है। अउ बेटा मन के लिए, बेटी मन के लिए, काबर कि हम बेटी जो हन ना, एक ससुरे अउ मइके दोनों कुल ला हमन तारथन, त एक बेटी हन, फिर माँ हन, फिर महतारी हन, तो हम तीनों में हमन महतारी हन। त महतारी ला कोन संभालही? बेटा मन ह। जब हमला बेटा संग दिही, तब हम महतारी मन अच्छा सूझबूझ के काम करबो। मोर आखिरी यही संदेश हे। राम राम, सीताराम, जय जोहार, नमस्कार। बहुत बहुत धन्यवाद, आप मन कीमती समय निकाल के हमन ला समय दे हो, गोठ बात करे हो, अपन बारे में बताओ, खाली आप मन के बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद। तो संगवारी हो, ये रहिन हमारे बीच में हमारे छत्तीसगढ़ के वरिष्ठ आकाशवाणी एवं दूरदर्शन के पंडवानी के एवं पंथी गायिका शांति बाई चेलक जी, जेखर संग गोठ बात करेन अउ जानेन इंखर बारे में। तो हमारे ये इंटरव्यू, हमारे ये गोठ बात आप मन ला कैसे लगी, जरूर कमेंट करके बताहू संगवारी हो। अच्छा लगिस होही त ये वीडियो ला अधिक से अधिक शेयर करहू, लाइक करहू, कमेंट करहू। मिलथन अउ नवा कलाकार के संग में, देखत रहो आपके अपन चैनल मोर मितान। जय जोहार, जय छत्तीसगढ़।